अक्कुन नम्है राष्ट्रीय प्रचारिका नम्है सुशीला बहिन आद हूँ कड़सा गही बिल्ली दगर की जतरा गही विधिवत उद्घाटन नना लगी और नाम जोरदार ताली ती इदी गही अभिनंदन ननोत। और एन्ने लेखा नाम एरा लगदत कि इन्ना ई ठुड़ू टंगरा जतरा गही कड़सा दगर की विधिवत उद्घाटन मंजा केरा और जितने भी पद्दन ती खोड़हा बरचका एंग्है आयो बाबा, भाई बहिन, अरा छोटा छोटे लोला चलो खद्दरो, होरमारिन ई जतरा समिति अजगुती हार्दिक हार्दिक स्वागत रई। और अक्कुन मांडर पद्दा ता नम्है पनभरस, जे कि पद्दन चलबू नम्है पाँच ठो जे नम्है पाँच ठो जे पहान, नायक, महतो, पनभर, मन्नर, ते पनभरो आस के द्वारा बिल्ली दगर की जतरा गही विधिवत शुभारंभ मंजा। औंगे जोरदार ताली ती नाम फिर ओकर स्वागत ननोत। और ई जतरा नू बरचका एंग्है आयो बाबा, भाई बहिन, अरा लोला चोला खद्दरो होरमारिन एंग्है ई जतरा समिति अजगुती हार्दिक स्वागत रई।